के बारे बुझ अंकुश बाड़ा घर में पेपर भा लागो तो रजनी मोबाइल बा जोना से कर्जा ले ले बनी तो हम का करी। अरे यार जो ना कोती को खेत पकइल बा जी चाचा जी कहाँ बा अंकुश बा वहाँ के तो खेत में गइल बनी। पैसा ले लेके खेत बाजार घूमत रहतड़न। पैसा हाँ पैसा कहतनी कर्जा लेके गरू भैंस खरीद ले बड़न हमरा से आ कुल खोल के ले जाई कह दिए उनका से। ठीक है चाचा जी। हाँ चेता देता नहीं जरूर कह दिया। हमके फसाली बांगलिनिया हो अरे हमके फसाली बांगलिनिया हो तो हमके फसाली बांगलिनिया हो जाइब ना पुरुबू